जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी 12 बज गे हे अउ हमन ला लेके जाना हे चिंटू ला हॉस्पिटल। अउ एहा आँखी ल खोल के सोए रहिथे तइसने, एखर आँखी थोड़ा सा खुल्ला रहिथे, सोए रहिथे त। अउ एखर पैर कट गे रहिस ना, एदे, त एखर पट्टी ल चेंज करवाना हे। मैं अभी तैयार होके बैठे हूँ अउ जीतू के मीटिंग चलत हे, एदे मीटिंग चलत हे एखर फोन में। बॉस। जाग गे चिंटू। अइसने सोथे हे, एखर आँखी अइसे उघरा रहिथे। त अभी ठीक हे, ज़्यादा घबराए वाला बात नहीं। बस एक ठो जेन ओकर पैर के उंगली हे ना, तेन म थोड़ा सा ज़्यादा गड्ढा टाइप के हो गे हे, कटाए हे तेन ह, अउ बाकी एक दू ठो म छोटे छोटे निशान हे। त जतका समय कटाइस, ततका समय तो अइसे लगत रहिस जैसे बहुत ज़्यादा कटा गे, पूरा खूने खून हो गे रहिस, त बहुत खून निकलिस हे। त ओतका टाइम समझ म नहीं आत रहिस, लेकिन जब साफ करिस ना खून ला, तब पता चलिस हे। तो थोड़ा सा एक ठन उंगली ज़्यादा गहरा हो गे हे, ओकर वजह से पट्टी अभी लगे हे, चेंज करवाना हे। अउ दू दिन ले ज़्यादा रेंगे, ज़्यादा का रेंगे से ला नहीं देहन, बस आज थोड़ा से रेंगे के कोशिश करत हे। अब रेंगइया लइका कहाँ मानही, पिराही तब भले बैठही, नहीं तो रेंगे ल करथे अउ रेंग लेवत हे आज। अउ दू दिन ले मोबाइल देखा देखा के, देखा देखा कर रखे रहेन, त खाली सीख गे हे हाथी, हाथी, हाथी। ओइच वाले राइम्स लगा के थे, त ओही ल देखात रहिथन एला। हाथी राजा कहाँ चले, अउ एक मोटा हाथी झूम के चला, मकड़ी की जाल में जाके वो फंसा। ओइच भर ला देखथे। अब एक कनी कुछु आने ताने लग जथे ना, तहन फेर हाथी, हाथी, हाथी अइसे कहिथे। त एकरो काजर पाउडर कर देथंव, तब तक एकर पापा के मीटिंग हो जही। त एहू काजर पाउडर लगा के तैयार कर देथंव, तब तक एकर पापा के मीटिंग हो जही। ओकर बाद फिर निकलबो। अउ दोपहर के समय म तो कोनो डहर जाए के बिल्कुल भी मन नहीं लगे, लेकिन का करबे, जल्दी जाबो कहिके कहत रहेन, लेकिन फिर भी समय हो जथे नहात खात ले। त बस पट्टी बस करवाना हे, बाकी तो कुछ लेना वेना नहीं हे, ना ही अउ कुछ काम नहीं हे। दुकान मन तो खुलबे नहीं करत हे। त ले, अब फिर बाद म मिलबो हे। चिंटू बाटी उठ गया। उठ गए, अब जाए के टाइम भी हो गया, तो मैं पानी फुल सोए चिंटू भाई है। फुल नहीं सोए भाई। सोए भाई, है ना बेटा? अब मझनिया भर जाग के हमरा सोन नहीं दे जी, अब खेलबे जी। ले, माम पी ले, फिर चलते हैं। पाउडर बस लगाए हंव, काजर नहीं मिलिस हे। हमर घर के हर सामान में ना पैर लग गए हे, पंख लग गए हे, मोला लगथे कोई भी सामान है ना, समय में अपन जगह में नहीं मिले। अउ माचिस बर तो हद से ज्यादा हमन परेशान रहिथन। तो तनथस? रोज दू दिन में, दू दिन में, हर दू दिन में या फिर एक दिन के आड़ में ना, हमेशा माचिस हा गंवाच रहिथे। तोर बाबा आथे बीड़ी पिए ले जाथे। हमर घर में कोई बीड़ी नहीं पिए। एक हाथ में कैसे लगा मास्क, ले लगा दे। या चिंटू भाई, चलो। लंच में थोड़ी हुई डॉक्टर। नहीं, 2 बज रही थी, जल्दी चल फटाक से। ऐसे भी अभी खाली होही, वो 10-11 बजे बहुत रहिथे भीड़। नहीं, हैं? पानी पी ले रहा, बहुत पिया। हम तो पी रहे हैं। तो एक ठो चड्डी एखर बर रख ले। एक ठो लोअर एखर बर रख ले। आजा, आजा, आजा। हमन पहुंच गए। अरे चिंटू ला एखर पापा उतारही। ए साइड ले आ ना। उतरबे बेटा के गाड़ी में बैठे रहिबे। आजा बाटू। अरे वो टुकलिया। हमारे चिंटू ड्रेसिंग करवाए ला हॉस्पिटल। चिंटू के फेवरेट हॉस्पिटल हो गया। हर महीना में दो बार, तीन बार आते थे। छूटत भी हे दे। हाँ। ऐसे पकड़ पकड़ के ना खींच देथे एला। तभी बदलही एखर पट्टी ला। ले, है ना? फिर देखाबो, अगर देखात बनही त। नहीं बना जी। संभाले ल पड़थे ना। दो तीन झन ऐसे पकड़े रहिबे तब जाके होथे। इतना दूर से करत हस, पता नहीं मोर आवाज जात हे कि नहीं। काबर नहीं जाए? मतलब बेटा। पकड़ दे। कैसे लगत बेटा? देखबे अभी ना, अभी चुप हे, अभी कतका रोही राजकुमारी हे मोर। राजकुमारी, बाबूजी। बहुत रोहे हे, बहुत ज्यादा, 2-3 दिन ले, 2-3 दिन ले नहीं, मतलब जतका टाइम कटाइस, ततका टाइम सूजी लगिस, पट्टी बंधिस, तब तक। अउ दूसरइया पट्टी वही दिन तुरंत हमन ला बंधाय ल पड़िस। घर आए के बाद म फेर एखर खून निकले चालू हो गे रिहिस, एखर शायद गोड़ हाथ म लाग दिस होही ना, ओकर वजह से तो तुरंत रात के फेर आके पट्टी बंधाय रहे हन। तो ये दे आ गए। ले बेटा, मम्मा, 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 ए ले। देखते हैं कितने साफ पट्टी निकाली ना। दे दे बेटा। मार ना। नहीं, कुछ करत हे ना बेटा, कुछ भी तो नहीं करे। वो पट्टी बंधे ना तो चलत नहीं बने। दे दे लेकिन। वही निकालही हाथी राजा, हाथी राजा दवाई लगाही, लाग दे ना गोड़ में, है ना? हाथी राजा ल दवाई लगाही, है ना? देखबे कैसे पानी पियाही है हाथी राजा ला। अरे मामा, मामा हाथी बोल दे। ओदे हाथी, ओ देख कैसे धोवत हे पैर ला हाथी के। हमन ओ दिन ना रात के आ रहे हैं 9:30 बजे। हाँ। दूसरइया पट्टी करवाए। पट्टी करवाया। नहीं बेटा, ये देख ना, देख ना कैसे धोवत हे बेटा, देख ना। देख, देख। काट दे ना, नहीं देख के निकाल दे। वही चिपके हुए। नहीं बाबूजी, वो दे हो गए हाथी राजा, बाई देखबे खउआ ला। कुछ ठीक हो है नहीं? इसमें लगे हो गए। जस्ट अभी आए हैं, दे ओला पूरा सब सामान ला दे के बैठा रहे ताकि रेंगे मत ज्यादा। कोशिश करना है कि बिल्कुल मैं रेंगे ल मत दा, तो अउ दबही। स्टेपलर वाला थोड़ा सा सिलाई करे हे, मतलब दबा के रखे हे दोनों मांस ले ऐसे चिपका के। अउ बहुत ज्यादा, बहुत ज्यादा गहरा हे ओकर चोट ह, जेन कटाए तेन ह बहुत ज्यादा गहरा हे। देखे हव अभी मैं ह, अभी देखे हव, वो दिन ठीक से नहीं देखे रहे हव, आज देखे हव भैया, ज्यादा दिखत रहिस एकदम, लेकिन डॉक्टर ह डर्रा जही कहिके, ज्यादा घबराने वाली बात नहीं है, ठीक है, छोटा मोटा है ऐसे कहत रहिस, लेकिन देखे हव तो अच्छा गहिला हो गए है, कटा गे है, मतलब अच्छा गहिला कटा गे हे भाई, डर लगत है। टाइम लेही थोड़ा सा, ठीक तो हो जाही, लेकिन थोड़ा टाइम लग सकत है। परहेज म रखबो तो जल्दी से ठीक हो जाही, पानी वानी मत पड़े। अब कतको एला संभाल के रखथन, तभो ले मड़ियायल करथे, उही गोड़ के भार उठेल करथे, रेंगथे, कूद कूद के नाचथे घलक, थोड़ा बहुत बने लगथे, त पट्टी बंधाए, त चटकार के पता नहीं चलत होही त। हाँ बेटा, तोरे बारे में तो बतात हव रे। दवाई पी बेटा। काबर तहाँ हंसिया के तीर म गे रहे रे राजकुमारी? हाँ बेटा, ओ दे। अब चिंटू ह अपन पापा के संग म खेलत रहिस, तो ह मैं प्याज ला काट देथंव कहिके धर के बैठ गिस ओही मेरा। तहाँ ले ह ओखरे तीर म तो खेलत रहिस ओखरे संग, त अपन ओही म पर गए एखर गोड़, गोड़ ला कटवात रहिस ना बेटा, है ना? थोड़ा सा टाइम लग सकत है ठीक होने में, बस ध्यान देना है मोला के ज़्यादा चलाए मत, अउ पानी वानी मत पड़े। खट्टा सब्जी नहीं खाना बिल्कुल ना चिंटू, हैं? अभी एला दवाई पिया देथन, अउ बस अभी एकरे साथ म ज़्यादातर टाइम ह बीतत हे। अभी ये कनी केला अकेल्ला नहीं छोड़त हन मैं, कोई ना कोई एखर पास में दिन भर रहिथन। पहली भी रहत रहे, लेकिन अब ज़्यादा ख्याल रखे ल पड़त हे। पहली तो कूद कूद के नाचत रहे, लेकिन अब ज़्यादा उठाए मत कहिके ध्यान रखे ल पड़थे। तो ये सबसे ज़्यादा मोबाइल ही देखथे, है ना? मोबाइल ज़्यादा देखथे। हाँ, ठीक। मिट्ठू वाले, मिट्ठू। रुक, सो आके पिया, सो। पी ले बेटा, मिट्ठू, मिट्ठू। त थोड़ा टाइम बाद मिलबो, है ना बेटा? नींद लगत हे मोला। अब एकर संग म इसने खेले ल पड़ही, तब जाके खेलही, नहीं तो दिन भर मोबाइल ल देखत रही। अभी मंझनिया हे, बाहर म घुमाए बर निकाले नहीं सकय, घाम हे बाहर म त। अउ जब ले एहा हो हे, तब ले जिहाँ जिहाँ नहीं देखे रहे मैं, तिहाँ तिहाँ देख डरे हूँ। अस्पताल के चक्कर काटे ल पड़थे। लइका मन जब तक अच्छा से बड़े नहीं हो जाए ना, तब तक बहुत समस्या जाथे, है ना बेटा? हाँ, कहा। अब कब जल्दी बड़े होय, तैसे लगे लगिस सही में। आए दिन तबीयत खराब होत रहिथे ना, डर लगथे लइका जात मन के तबीयत खराब होथे। ले ना। हाँ, ले ना, फेंकथस मोर ऊपर। ये ले। इतना कन खेले के सामान दिए हन, तब भी से एकर मन नहीं लगत हे। ये ले। ये ले। कोई खिलौना खेलबे नहीं करे ना, ओकरे वजह से हमन एकर बर खिलौना भी नहीं लिए। ये ले। ये दे बंदूक के का हाल करे हे दे। एकर अपन खिलौना में मन नहीं लगे, दूसर लइका मन के खिलौना में एकर मन लगथे। ले, डूडू कर दे। हाँ बेटा। एहू ल बांधबो, हाँ, तोर गोड़ में पट्टी बांधिस तइसने, ए देख, ए दे, देख ना, तोर पैर में कैसे बांधिस बेटा, ए दे, ऐसे, ऐसे बांधिस ना, ऐसे तोर पैर में, ऐसे, ए दे, गोड़ में बांधे ना, एकरो में बांध दे। ले ना, पट्टी बांध दे ना, ए दे, पट्टी बांध, ए दे, ऐसे पट्टी बांध दे। पहली बार सुने। ए दे, ए दे। अब चिटियात हे बहुत, मैं का करंव, कैसे समझ नहीं आ। ले ना बेटा। अभी सब लइका मन अपन घर में हवय, अपन अपन घर में। अउ संझा होही त आही ग, अभी कहाँ ले आही? ओही मन ला बैठारहूँ आज, आज नहीं एकर ठीक के हो। जुजू, ए दे, जुजू। का करो बेटा? अबे सीधा रात के सुतही ना फुर्सत। हाँ, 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 बेटा। दिन में चाहे आधा घंटा सुता, चाहे 1 घंटा, ओकर बाद फिर फुर्सत हे दिन भर। कुकू खाई खाबे बेटा? नहीं, पानी पीबे? एकर बर पानी ला दे दीपू, दिन भर। एम पानी ज्यादा पियाए पड़ही गर्मी में। हाँ, हाँ। ए देख तो एक मूस बन के तो। राजा, हाथी मन ना बहुत कन पानी पीथे। राजा। हाथी रहे जी, दुनो दुनो दोस्त रहे जी, अउ प्यास लगथे जोर से जी, कहाँ पानी पीथे जी, दुनो दुनो जी। ओए। कैसे पानी पी भैया, कैसे पानी पी रे? हाथी राजा पानी पी ली, हाथी राजा बहुत कन पानी पीथे। हव जी, हव जी। चिंटू ल कहानी सुनाओ जी, जैसना जैसना आही तैसना, नहीं आही तैसना भी गाना सुनाओ जी। हव। बहुत बड़े जंगल रहिथे, एतका बड़े जंगल रहिथे, अउ ओमा ना एतका बड़े हाथी रहिथे, अउ ए दे एतका बड़े कोलिहा, अउ दुनो दोस्त रहिथे जी। अउ ना, अउ एतका बड़े कोलिहा ना बहुत प्यास लगथे, ऐसे, ऐसे बहुत प्यास लगथे, पानी नहीं रहे जी। हाँ। त पानी नहीं रहे त कैसे पीही, है ना बाबूजी, है ना? त पानी नहीं रहे त अपन दोस्त ला बोलथे हाथी ला, का बोलथे बेटा, मैं तोर पीठ म चढ़ के देखत हंव, पानी दिखही ना त बताहूं कहिथे कोलिहा जी, है ना, है ना बाबूजी? तहाँ चढ़ जाथे ओकर पीठ म। अब पीठ म चढ़ के देखथे ना त कैसे करथे बाबूजी? जाथे का पिए बर? पानी नहीं रहे, है ना बाबूजी? पानी रहिथे बाबूजी। चिंटू पीस हे ना पानी ला, पी दीस। सोवे का बेटा? कुकू पीथे, कुकू। प्यार का स्वाद है ना। सो जाइए, प्यार का स्वाद है। चिंटू दोबारा सो के उठ गए हैं ना बेटा? सोए रहिस हे। हॉस्पिटल जाए से पहली सोए रहिस हे, अउ हॉस्पिटल से आए के कुछ देर बाद में फेर सोइस हे। चिंटू जाही क्रिकेट देखे ला। उठ के तेकर मुंह ला मैं धोवा देथंव, है ना बेटा? क्रिकेट, क्रिकेट देखबे हैं चिंटू? वाह, बॉल ऐसे मारथे, है ना? हाँ। एला मैं संतोषी लगा रहे हैं, मतलब मैं ही लगा रहे हैं। मैं हा टोर के दे रहे हैं। और मैं लगा रहे हैं। बारी में हे ना, एखर नार हा कांदा भाजी के। तो वही में के फोंक फोंक ला टोर के ना, बाल्टी में माटी करके अलग से लगा दिए हैं। आई फुटहा बाल्टी देख, पूरा पानी ही गिरत हे। त एह लग गे हेवय, त एला नानू ह ए जगह म रखिस ला के, ढेखरा लगा के, ताकि एह ऊपर अबे एह बांध गिर गे रहिस हे। ताकि एह ऊपर चढ़ सके छानही म, टीना म। चिंटू बेटा, मैं बोले मुंह ला, अब दोनों झन जाबो क्रिकेट देखे ला। हाँ, घूमे घूमे ला। चिंटू दिन भर घर में, मैं चिंटू को होथन भाई। चिंटू भाई क्रिकेट देखे ला भाई, है ना बेटा? ये देखो स्टेडियम जरा यहाँ। इधर हाई स्कूल। का करबे ते? का करबे? फ्री फायर खेलबे तो? हॉस्पिटल। चल, चली बेटा। 300 वाली लगे रखे रहे तो रुकवाई थे। चिंटू अभी सो हे उदे। अभी रात के 9 बज के कुछ मिनट होवत हे। चिंटू के पैर के पूरा आधा हो गे तइसे दिखत रहिस हे, त बहुत गहरा कटे हे ओकर पैर ह। कल दू तीन बार लगिस ओकर पट्टी, तब भी से मोर समझ में नहीं आइसे, मैं ह ठीक से देख नहीं पाए रहेंव। अउ आज देखे हंव तो बहुत ज़्यादा गहरा चोट हे। अपन प्यार अउ आशीर्वाद बनाए रखा मोर बेटा ऊपर। अउ अब हमला देवा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।